बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मद कमा सल्लैत अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मद कमा बारकत अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अब्दिक व रसूलिकन नबिय्यिल उम्मिय्यि व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व अज़वाजिही उम्महातिल मुअ्मिनीन व ज़ुर्रिय्यातिही व अहलि बैतिही कमा सल्लैत अला सय्यिदिना इब्राहीम फिल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन अब्दिक व रसूलिकन नबिय्यिल उम्मिय्यि व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व अज़वाजिही उम्महातिल मुअ्मिनीन व ज़ुर्रिय्यातिही व अहलि बैतिही कमा बारकत अला सय्यिदिना इब्राहीम फिल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। व कमा यलीक़ु बिअज़्मि शर्फ़िही व कमालिही रिज़ाक अन्हु व कमा तुहिब्बु व तर्ज़ा लहु अदद मालूमातिक व मिदाद कलिमातिक व रिज़ा नफ़्सिक व ज़िनत अर्शिक अफ़ज़लस सलाति व अकमलहा व अतम्महा कुल्लहा ज़करज़ ज़ाकिरून व ग़फ़ल अन ज़िक्रिकल गाफ़िलून व सल्लम तस्लीमा। कज़ालिक व अलैना मअहुम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मिय्यि व अज़वाजिही उम्महातिल मुअ्मिनीन व ज़ुर्रिय्यातिही व अहलि बैतिही कमा सल्लैत अला सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना इब्राहीम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अज़वाजिही व ज़ुर्रिय्यातिही कमा बारकत अला सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मद कमा सल्लैत अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मद
كما باركت على سيدنا إبراهيم وعلى آل سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. اللهم صل على سيدنا محمد عبدك ورسولك النبي الأمي وعلى آل سيدنا محمد وأزواجه أمهات المؤمنين وذرياته وأهل بيته كما صليت على سيدنا إبراهيم في العالمين إنك حميد مجيد. وبارك على سيدنا محمد عبدك ورسولك النبي الأمي وعلى آل سيدنا محمد وأزواجه أمهات المؤمنين وذرياته وأهل بيته كما باركت على سيدنا إبراهيم في العالمين إنك حميد مجيد. وكما يليق بعظم شرفه وكماله رضاك عنه وكما تحب وترضى له عدد معلوماتك ومداد كلماتك ورضا نفسك وزنة عرشك أفضل الصلاة وأكملها وأتمها كلها ذكر الذاكرون وغفل عن ذكرك الغافلون وسلم تسليما. كذلك وعلينا معهم. اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وأزواجه أمهات المؤمنين وذرياته وأهل بيته كما صليت على سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. اللهم صل على سيدنا إبراهيم وبارك على سيدنا محمد وأزواجه وذرياته كما باركت على سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما صليت على سيدنا إبراهيم وعلى آل سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما باركت على سيدنا إبراهيم وعلى آل سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. اللهم صل على سيدنا محمد عبدك ورسولك النبي الأمي وعلى آل سيدنا محمد وأزواجه أمهات المؤمنين وذرياته وأهل بيته كما صليت على سيدنا إبراهيم في العالمين إنك حميد مجيد.
वबारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन अब्दिक व रसूलिक नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व अज़वाजिही उम्महातिल मुमिनीन व ज़ुर्रिय्यातिही व अहलि बैतिही कमा बारकता अला सय्यिदिना इब्राहीम फिल आलमीन इन्नका हमीदुम मजीद वकमा यलीक़ु बिअज़्मि शर्फ़िही वकमालिही रिज़ाक अन्हु वकमा तुहिब्बु वतर्ज़ा लहु अदद मालूमातिक वमिदाद कलिमातिक वरिज़ा नफ्सिक वज़िनत अर्शिक अफ़ज़लस्सलाति वअकमलहा वअतम्महा कुल्लहा ज़करज़्ज़ाकिरून वग़फ़ल अन ज़िक्रिकल गाफ़िलून वसल्लम तस्लीमा कज़ालिक वअलैना मअहुम अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अज़वाजिही उम्महातिल मुमिनीन व ज़ुर्रिय्यातिही व अहलि बैतिही कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना इब्राहीम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अज़वाजिही व ज़ुर्रिय्यातिही कमा बारकता अला सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मद कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद अल्लाहुम्मा बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मद कमा बारकता अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अब्दिक व रसूलिक नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व अज़वाजिही उम्महातिल मुमिनीन व ज़ुर्रिय्यातिही व अहलि बैतिही कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम फिल आलमीन इन्नका हमीदुम मजीद वबारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन अब्दिक व रसूलिक नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व अज़वाजिही उम्महातिल मुमिनीन व ज़ुर्रिय्यातिही व अहलि बैतिही कमा बारकता अला सय्यिदिना इब्राहीम फिल आलमीन इन्नका हमीदुम मजीद
वकमा यलीक़ बिअज़्म शरफ़िही वकमालिही रिज़ाक़ अन्हु वकमा तुहिब्बु वतर्ज़ा लहू अदद मालूमातिक वमिदाद कलिमातिक वरिज़ा नफ़्सिक वज़िनत अर्शिक अफ़ज़लस्सलाति वअकमलहा वअतम्महा कुल्लहा ज़करज़्ज़ाकिरून वग़फ़ल अन ज़िक्रिकल गाफ़िलून वसल्लम तस्लीमा कज़ालिक वअलैना मअहुम अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मिय्यि व अज़वाजिहि उम्महातिल मुअ्मिनीन व ज़ुर्रिय्यातिहि व अहलि बैतिहि कमा सल्लैत अला सय्यिदिना इब्राहीम इन्नक हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना इब्राहीम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यातिहि कमा बारकत अला सय्यिदिना इब्राहीम इन्नक हमीदुम मजीद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मद कमा सल्लैत अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नक हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मद कमा बारकत अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नक हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अब्दिक व रसूलिक नबिय्यिल उम्मिय्यि व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व अज़वाजिहि उम्महातिल मुअ्मिनीन व ज़ुर्रिय्यातिहि व अहलि बैतिहि कमा सल्लैत अला सय्यिदिना इब्राहीम फिल आलमीन इन्नक हमीदुम मजीद। वबारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन अब्दिक व रसूलिक नबिय्यिल उम्मिय्यि व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व अज़वाजिहि उम्महातिल मुअ्मिनीन व ज़ुर्रिय्यातिहि व अहलि बैतिहि कमा बारकत अला सय्यिदिना इब्राहीम फिल आलमीन इन्नक हमीदुम मजीद। वकमा यलीक़ बिअज़्म शरफ़िही वकमालिही रिज़ाक़ अन्हु वकमा तुहिब्बु वतर्ज़ा लहू अदद मालूमातिक वमिदाद कलिमातिक वरिज़ा नफ़्सिक वज़िनत अर्शिक अफ़ज़लस्सलाति वअकमलहा वअतम्महा कुल्लहा ज़करज़्ज़ाकिरून वग़फ़ल अन ज़िक्रिकल गाफ़िलून वसल्लम तस्लीमा कज़ालिक वअलैना मअहुम अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मिय्यि व अज़वाजिहि
أمهات المؤمنين وذرياته وأهل بيته كما صليت على سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. اللهم صل على سيدنا إبراهيم وبارك على سيدنا محمد وأزواجه وذرياته كما باركت على سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما صليت على سيدنا إبراهيم وعلى آل سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما باركت على سيدنا إبراهيم وعلى آل سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. اللهم صل على سيدنا محمد عبدك ورسولك النبي الأمي وعلى آل سيدنا محمد وأزواجه أمهات المؤمنين وذرياته وأهل بيته كما صليت على سيدنا إبراهيم في العالمين إنك حميد مجيد. وبارك على سيدنا محمد عبدك ورسولك النبي الأمي وعلى آل سيدنا محمد وأزواجه أمهات المؤمنين وذرياته وأهل بيته كما باركت على سيدنا إبراهيم في العالمين إنك حميد مجيد. وكما يليق بعظم شرفه وكماله رضاك عنه وكما تحب وترضى له عدد معلوماتك ومداد كلماتك ورضا نفسك وزنة عرشك أفضل الصلاة وأكملها وأتمها كلها ذكر الذاكرون وغفل عن ذكرك الغافلون وسلم تسليما. كذلك وعلينا معهم. اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وأزواجه أمهات المؤمنين وذرياته وأهل بيته كما صليت على سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. اللهم صل على سيدنا إبراهيم وبارك على سيدنا محمد وأزواجه وذرياته كما باركت على سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد
محمد كما صليت على سيدنا إبراهيم وعلى آل سيدنا إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما باركت على سيدنا إبراهيم وعلى آل سيدنا إبراهيم إنك حميد مجيد اللهم صل على سيدنا محمد عبدك ورسولك النبي الأمي وعلى آل سيدنا محمد وأزواجه أمهات المؤمنين وذرياته وأهل بيته كما صليت على سيدنا إبراهيم في العالمين إنك حميد مجيد وبارك على سيدنا محمد عبدك ورسولك النبي الأمي وعلى آل سيدنا محمد وأزواجه أمهات المؤمنين وذرياته وأهل بيته كما باركت على سيدنا إبراهيم في العالمين إنك حميد مجيد وكما يليق بعظم شرفه وكماله رضاك عنه وكما تحب وترضى له عدد معلوماتك ومداد كلماتك ورضا نفسك وزنة عرشك أفضل الصلاة وأكملها وأتمها كلها ذكر الذاكرون وغفل عن ذكرك الغافلون وسلم تسليما كذلك وعلينا معهم اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وأزواجه أمهات المؤمنين وذرياته وأهل بيته كما صليت على سيدنا إبراهيم إنك حميد مجيد اللهم صل على سيدنا إبراهيم وبارك على سيدنا محمد وأزواجه وذرياته كما باركت على سيدنا إبراهيم إنك حميد مجيد